ये नमः श्रीमहागणाधिपतये नमः अथ महेरणाय चक्षुषे योपस्यपतमोरथस्य भाजितेनः पुषतीर्वमातरः तस्मारङ्गमामवो यस्य क्षया जन्मदा आपो जनयधा जनाः महागणाधिपतये नमः शुद्धोदकस्नान महागणाधिपतये नमः वस्त्र गन्धद्वारान्तराधर्ष नित्यपुष्टान् करीषिणीम् ईश्वरीगुं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं महागणाधिपतये आयनेते परायणे दूर्वा आरोहन्ति पुष्पिणीः रथाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य गृहाय मे महागणाधिपतये नमः अलङ्करण ॐ एकदन्ताय नमः ॐ गजकर्णिकाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ विकटाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ धूमकेतवे नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ फालचन्द्राय नमः ॐ ॐ हेरम्बाय नमः ॐ स्कन्दपूर्वजाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ॐ कुमारगुरवे नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतपूजान् समर्पयामि वनस्पर्शर्भवे दिव्यैर्नानागन्धे सुसंयुतः अग्रे यः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि साध्यन्त्रिवर्तसंयुक्तं वह्निना योजितं प्रियं गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यं दीपिनाभं भक्त्या देवं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहिमान्नरकात् घोरात् दिव्यर्ज्योतिर्नमोऽस्तुते महागणाधिपतये नमः साक्षात् दीपं दर्शयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा महागणाधिपतये नमः मुक्ताचूर्ण समायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां महागणाधिपतये नमः ताम्बूलं समर्पयामि ओम हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति सानेति एकदा ब्रह्मणपहरति एकदेव जमान आजुस्ते च दधाति नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि हरा नमस्करोमि गजानन भगवान की जय लंबोदरस्य विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः पालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हिरम्भस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि श्रीवरदमूर्तये नमो नमः तन्नो दन्तिः प्रचोदयात् यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि मनस्यन्ति प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः अन्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष चन्द्रमत्स्यादयामि चामराभ्यां बीजयामि सुन्दर्शयामि गीतं श्रावयामि यत्पूजितं मया देवा परिपूर्णं तदस्तु मे सुप्रसन्ना वरदा भवतु शतमानं भवति सदाय पुरुषस्य